बकवास कथे। ये भैया नया नाव धर दिस गा। बहुत सुंदर। एको पइत आइस होही ना, त तो नाव धराइस होही। अच्छा। अब नहीं आइस होही, तेला आही कोनो बखत म, त धराइस होही कहत हे। जय हो। त जतका दाई ददा, भाई बहिनी, काका काकी, मामा मामी, मौसी दाईस मन आहे, सब ला हाथ जोड़ के प्रणाम। खुश रहो। अउ जतका छोटे छोटे 1.5 फुटिया लइका हे, ते मन ला गाड़ा गाड़ा आशीर्वाद ददा। ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा। खटिया सुतइया के मन आज गम नइ पाहा। काबर? काबर? आज भंडारा करवाय रिसे काय महाराज? हव। तो धन्यवाद हे, हमन काखर द्वारा आए हन महाराज? अंजू छत्री द्वारा। जोरदार ताली दादा। जय हो। ओ हमर मम्मी हे, दाई भले कहि देथन कहि दे नहीं। जय हो। बिचारी हा पंडवानी के कथा ला सुने अउ सुनवाए बर कतका कन चंदा काटे हे तेला ओहीच जानही। ओहू चंदा ह आधा हो गिस होही ओखर कटई कटई म मैं कथों। हाँ। कोन कोन चंदा दे, हाथ उठाव। देखे, लइका मन सब दिए हे। ये दई, एहू मन ला एको दिन राकेट म बइठार के चंद्रमा म भेजवा देबे महाराज। उहाँ 35 डिसमिल ले ह, तेमा एक एक एकड़ इही मन ला बांट दे ह कहा। हाँ जी। अउ दूसरा धन्यवाद के पात्र कोन हे? कोन हे? ए टिकेश्वर भैया। सहुआई ला नहीं जानत हस तहूँ? हाँ। जोरदार ताली दादा। जय हो। वो बिचारी भागवत करवात हे। हाँ। अउ ओहू काखर नाम से? काखर नाम से? पितृ आत्मा। हाँ। आगे के कथा म बताए जाही। जेन ह व्यक्ति हा, जेन परिवार हा, जाने वाले पीढ़ी, हाँ। पितृ देवता मन ला शांत करे बर श्रीमद् भागवत के कथा सुनथे। हाँ। अउ तीसरा धन्यवाद के पात्र कोन हे? कोन हे? ए पूरा महिला समिति हे महाराज। हाँ जी। जेमा ओ डॉक्टरिन के बाई ला घलाव जोंगत हे काय? हाँ। शांति दीदी बर जोरदार ताली दादा। जतका महिला मंडली मन जुड़े हे, हाँ। भगवान से कामना करत हँव, हे परमात्मा, इखर जीवन ला, इखर भविष्य ला सदैव सहाय रहिबे। जय हो। बोल दे पार ब्रह्म परमेश्वर भगवान। जय। अउ चौथा धन्यवाद के पात्र कोन हे? कोन हे? ओ साउंड वाले कोचका, तेखर बर जोरदार ताली बजा। जय हो। कहाँ हे वो टूरा ह? ए रे, इधर, इधर। तोला तो चल बतावत हँव, बहत रही डहर का।